प्रेम से बोलिए हर हर महादेव की जय। गुरु बहना आज एक बहुत सुंदर सा कथा लेके लियो है। कथा ध्यान से सुनिहा दीदी और कथा पूरा सुनिहा। एक हलखिन बूढ़ी, उनका चार बेटा हलखिन, चार बेटा हलखिन और उ जे बूढ़ी हलथिन जे शिव गुरु भगवान के शिष्य हलखिन, उ प्रतिदिन चर्चा करना, शिव भगवान के भक्त में लीन रहना, दया मांगना, चर्चा करना और 108 बार नमः शिवाय कर हलथिन। जहाँ इच्छा होले जहाँ उ चर्चा में भ्रमण हो जा हलथिन। कोई उ बहनथुन गुरु बहना बोलबे तो उधर चल गेलखुन, कोई उधर गेलखुन बोलबे तो उधर चल गेलखुन। यानी डेली के डेली उ गुरु बहना के वही काम रहले, वही काम रहले। तब उनका चारों बेटा जे हलथिन जे कोई पुतहू सेवा पानी नहीं कर हलथिन, नहीं सही समय से खाना पीना दे हलखिन। तब कहलखिन कि जब शिव चर्चा के घूमे के टाइम होले, कहीं निकल रहलखिन हल, तब जाकर पूछलथिन कि गुरु बहना आप तू खाना उना खैला? तो कहलखिन कि हम तो नहीं खेलियो, तो हम तो खा ले लियो है। तो कहलखिन कि की कहलियो जे चार गो बेटा पुतहू हकू पर कोई ध्यान सेवा पानी नहीं करखु, नहीं तो खाना पर ध्यान दे हथु। तो कहलथिन कि ऐसन बात हको? तो कहलखिन कि हाँ गुरु बहना, जे की करिए जे हमार बेटा पुतहू सेवा हमरा करे। तो कहलखिन कि जे सब बेटा पुतहू अपना अपने सबके शादी ब्याह कर दिलका, सब अपना अपना हल्का अलग अलग सब हल्का, और कोई के बूढ़ी पर कोई ध्यान नहीं दे हलथिन। तो कहलखिन कि जे ठीक है कोई दीदी, तो चला शिव चर्चा में। शिव चर्चा में गेल का अपना, तब कहीं उधर खाना मिल जाले, कहीं उधर खाना, बेचारी वैसे ही दिन गुजर कर ले हलखिन, क्योंकि शिव चर्चा में तो कहीं न कहीं खाना गेलो तो मिल ही गेलो, कोई गुरु बहना ही खिला दिलखुन। वैसे करते करते तो कहलखिन कि दीदी तो तोरा पास तो पैसा कौड़ी कुछ नहीं होतो और नहीं सेवा पानी कोई करत हूँ, तब कहाँ से खाना पीना तो सही से देबे नहीं कर हको, और मतलब कि सेवा पानी की करतो और पैसा की रहतो, वृद्धा पेंशन कुछ मिल हको तो वही रख हो, ओकरे से कुछ कुछ काम निकल हको। जे तो जे वृद्धा पेंशन मिल हको दीदी, तो हाँ तो ठीक हको दीदी, जे तू चलिहा एक दिन बाजार। जे गेलका उ बूढ़ी शिव चर्चा में, तो उनका गुरु बहना एक कहानी बतैलका, अपना चर्चा में खिस्सा सिखैलका। तो कहलथिन कि कौची? तो तू चलिहा बाजार दीदी हमरा साथे, आ तू बाजार चलिहा ने तो तू एक बक्सा खरीद के ले अइहा, पेटी, आ पेटी खरीद के ले अइहा तो ओकरा में पैसा सब सिंगार सिंगार के रखिहा। तो कहलखिन कि अच्छा ठीक करहो। तो पैसवा तो अब रहते तब ने उ रखथिन बूढ़ी पेटिया में अपन पैसवा, तो बेचारे के पास है नहीं, तो रखथिन कहाँ से? तो एक दिन की कैलका कि कहलखिन कि हम तोरा बताबहियो ने, देखो तोर बेटा पुतहू तोरा कैसे सेवा करथुन, जे देखो हम तोरा लूर बताबहियो। तो कहलखिन हाँ कौची बतावा तू? ता कहलखिन कि देखो वो पेटिया रहतो ने, ओकरा में तू चार गो ईटा रखिहा। आ चार गो ईटा रखलखिन आ जैसे जैसे बतैलखिन वैसे वैसे रखलखिन। तो चार गो ईटा रखलखिन, तब कहलखिन 10 20 30 40, रोज के रोज सब पुतहुआ बेटवा जे हलखिन चारों के चारों जे सूत जहलखिन। आ सूत करके आ उ बूढ़ी जे हलखिन, जे बूढ़ी के तो हको दीदी की कुछ ज्यादा रात बीततो ओकर बाद उनका नींद नहीं आई, तो नींदिया नहीं आवे। आ सब देखा ने कि सब सूत रहल है, त जा करके अपना उ गिनना चालू करो हलखिन। तो एक दिना गिन रहल कहल 10 20 30 40, त गिन रहल था, गिन रहल कहल। ता उनकर बड़की पुतहुआ जे हलखिन जे सुन रहल काल ध्यान लगा के कि बूढ़ी गे माई, बूढ़ी के लगाई पैसा कौड़ी हक, तब ने बूढ़ी गिनते रहा हखिन जे ई कौची है लगाई गिनहु नहीं आवा है अच्छा से। आ कहखिन 10 20 30 40, ओकर आगे बोलबे नहीं करखिन। त कहखिन कि यहाँ तो गिन हल्का ऐटबा आ पुतहुआ के लगे कि गिना हका पैसबा। त वैसे ही गिन का रात के रात रोज दिन 10 20 30 40 करके गिन का। त बड़की पुतहुआ जे हलथिन जे एक दिना देख लेलथिन। अब देख लेलखिन त कहखिन कि मंझली पुतहु गोतिनिया से, संझली से, छोटकी से सबसे बतावखिन कि तू सब नहीं ने जानही जे हम एगो बात जानही। त कहलखिन कौन सा बात जानहु जे तोहू बताहो तो जो हमहू जानबी। त कहलखिन कि जानही बूढ़ी के बहुत पैसा है, जे भले एगो बक्सा है लगा है, आ ओकरा खोल हखिन ढनर पटर पेटिया कर है आ करखिन 10 20 30 40 आ कर हथिन, आ पैसवा सरिया सरिया के गिन गिन के रख। रखखिन जे बढ़िया से गिनहु नहीं पाबा हखिन। समझनी जे हम देखलिए है। त कहलखिन मझली गोतनिया कहे सझली गोतनिया छोटकी कि जे बूढ़ी के पास इतना पैसा हको नहीं जे वैसे भेष बनेले रहखिन। त कहलखिन कि ता बल पैसवा है हम डेली गिनते देखे जे हम सब सूत जाही ने ओकर बाद ही पैसवा गिना है। ता कहलखिन कि जी अब तो चारों गोतनिया मिल के इतना सेवा पानी करे लगलथिन, इतना सेवा पानी या डेली के डेली शिव चर्चा में बूढ़ी जाकर अपना आ डेली गुरु से दया मांग का चर्चा कर का अपना 108 बार नमन कर का वैसी आ फिर सब साथी संगत में मिल मिल के अपना चर्चा में खूब उनका मन लगल, खूब बिना चर्चा कैले एक दिन घर में नहीं रहलथिन। त कहलथिन कि जी हाँ जी जे सच्चे कहो अब तो कोई बड़की पुत्र हुआ ये हाथ दाबे लगलथिन त मझली ई तब एगो पैर त एगो ई दहिना त एक बामा पैर दाबे लगलथिन। अब चारों के चारों एक एक पैर लगथिन, कहथिन कि चलो ने नहीं दाबे लगी 5-5 मिनट के तो टाइम ही है, पाँचों मिलके चारों चीज पकड़बै दबा जेतै पैर हाथ, उनकर सेवा पानी होतै। आ खूब सेवा पानी केलखिन त 4 रोटी ऊ खाना दे के 4 रोटी ऊ खाना दे 4 रोटी ऊ खाना दे वैसे ही देवे लगल का। अब तो 3 बार खाना के जगह पर 4 बार उनका खाना खिलवे लगल की आ सेवा पानी खूब करे लगल का। अब तो जे बूढ़ी के जिए के 20 साल 10 साल जे सीधे बच गेल का 20 साल उनकर आयु बढ़ गेले। त बढ़ गेले त कहखिन कि वाह जे अब मोटा ताजा सब फेर शिव चर्चा में जाका। तब गुरु बहना जे सिखेलखिन हल कि तो रख लिहा ओकरा में एगो बक्सा ओकरा में तू गिनिहा ऐसे ऐसे करके त अपने समझतो कि पैसा है बूढ़ी के पास ढेर सा। त कहलथिन कि आय बा गुरु बहना जे जा हो अब घरवा त बेटवा पुतहुआ माना हथुन। त कहलखिन कि कहियो गुरु बहना जे अब तो जाहियो ने घरवा त इतना माना हको हमरा पुतहुआ इतना माना हको कि कुछ कहे के ठिकाना नहीं हको दीदी। त कहलथिन जी तब चर्चा में अइल हो दीदी त इतना ज्ञान मिललो ने तोरा। त कहलखिन हाँ गुरु बहना बहुत हमरा ज्ञान मिललो जे एक बहुत अच्छा तो हमरा जिए के तरीका बता देला। त कहलथिन कि नहीं बतैता हल गुरु बहना त पता नहीं भूखल पियासल कन्ने टवैतियो हला। यहाँ तो गुरु के कृपा साक्षात पड़ गेले कि उनका शंकर भगवान कैसे करके देखलथिन कि देखो तोरा कैसे सेवा नहीं होवे है। वो रात दिन भजन कीर्तन में लगल रहलथिन उनका के सेवा नहीं होते, कोई कोई बहाने में अपना साक्षात गुरु उनका सेवा करबेल का अपना बेटा पुतहु से खड़ा हो करके। त कहलथिन ने कि बल जे बल ठीक है कोई सी सेवा पानी करते गेलका अपन अपन पति से कुल कह का कि जाना हो जी मैया के पास बहुत पैसा है जी जे रोज के रोज गिनथुन। त बल जी मैया के पास पैसा है। त बल ता बजावे जा हथिन ढाल झोल बजावा हथिन चर्चा करखिन तब खुशी नामा से सब देहोती पैसा वैसा तब रखा हथिन समेट के आ वृद्धा पेंशन मिला है। त कहलथिन कि जी बल जे रखे तो हाँ डेली के डेली गिनथुन 10 20 30 40 आ ओकर आगे गिनथुन ही नहीं लगा अगस्त तो ज्यादा उनका गिनल भी नहीं आवा है जे वही से बढ़िया से गिन नहीं पावा। जब बड़ी सब सूत जाऊ ने ता पैसा गिनना हखिन। त कहा मझली वो पुतहुआ देखलक एक दिन CID लगा के त उहो देखलका त सच्चे में पैसवा वैसे ही बुढ़िया गिने हके। आप तो सरियाउन सच हो गेल कि नहीं भाई हमार ससुइया के पास पैसवा है ये हकी तब ने वैसे गिना हका जे। अब तो सच हो गेल सब सच मान लेलका और अपना सेवा पानी में लग गेल का रात दिन। अब लगते लगते अब धीरे धीरे वृद्धा होलथिन बूढ़ी तब बेचारी के मारे के तुल हो गेलखिन। तब मारे के मृत्यु का लैले त मृत्यु आल त उ मर गेल का बेचारी। अब मर गेल का ओकर बाद में इतना दिन जिंदगी पूरा अच्छा से दम कटले ओकर बाद मर गेलथिन वृद्धा होलथिन। त अब मर गेलथिन त अब कहा सोचलक ने सब बेटा पुतहु कि पेटिया में पैसवा मम्मी रखलखिन है माँ जी उ रहे दो ने वैसे ही कम्मा किरीबा चारों भाईबा मिलके करबै त उ अपना बाद में बांटबै की टेंशन है घर ही ने पैसवा है चारों मिलके भाईबे नहीं लेबै दूसरा कोई थोड़े नहीं ले लेतै। त कहलथिन कि ओने से बड़का भाईबा कहलखिन कि हाँ ठीक है तोरो राय विचार हको। फिर मझलो कहलखिन कि ठीक है हको, छोटको कहलखिन सझलो कि ठीक है हको। ओकर बाद में कहलथिन कि हाँ अब तो पूरा ठाठ के साथ पूरा टेंट फेंट गड़ के एकदम समियाना तमियाना गड़ के उनकर काम क्रिया होलै आ पूरा मरलका त एकदम फूल तूल से बाजा उजा बजा के उनका जा करके काशी प्रयाग में दाह संस्कार कैलका आ जा करके फिर पूरा ठाट के साथ गंगा अति गया श्राद्ध करके काम क्रिया कैलका कि बाप रे, हमार मम्मी के तो पास बहुत पैसा है, बहुत पैसा है। त कहलथिन कि बोल जे काहे नहीं करबी, हमर माँ है इतना, हम नहीं करबे। सेवा पानी खूब कैलका, वैसे करके मरलका। तब अपना ठाट के साथ उनकर काम क्रिया केलखिन। आब जब काम क्रिया केलखिन, सब परिवार रहखिन, कहलखिन बाप रे, देखू ने जे नहीं मानल, नहीं माना हले आ मनलके इतना त इतना दिन बूढ़ी बचबो केलखिन आ मरला के बाद भी देखो 4 गो बेटा पुतहु ओकर नाम चल रहे है, गांव घर में कह रहलखिन नाम चल रहे कि हाँ कतना सेवा कैलकी ओकर पुतहु जे। अब तो खूब पूरे दम जे जीते बैकुंठ को हो, जे जीते बैकुंठ चल गेल का पुतहु से सेवा पानी करा के। त कहलखिन कि बल देखलो ने। फिर ओकर बाद में जब काम क्रिया सब परिवार अलका, काम क्रिया होल खत्म, अपन अपन पैसा सब खर्च कर करके काम क्रिया आन बान ठान से कैलका। अब कैलका ओकर बाद में कहलका कि चलो जे भैया भैया हम गौर सलाह सब कैलका, कहलका चलो अब मैया के जे पेटिया है ओकरा खोलबे, देखी मम्मी कितना पैसा रखलथिन है जे। त खोला हका, सब परिवार उरिवार सब चल गेलका। ओकर बाद खोललका त पेटिया अलगावा हका, त कहका कि बड़ी भारी है जे मम्मी लगे हखिन ने माँ जी की बहुत पैसा रखलखिन है एकरा में सरिया के, जे देखो कितना भारी लगा है। आ उहे दिख गेलका त देखा हका पेटिया सब खोला का, तौने सु काका कि लाही ने पहले हम खोलइए, तौने सु पहले काका कि लाही ने पहले हम खोलइए। त कहखिन दूध तोरी के लाने जे कोई भी खोलबा तो जितना हिस्सा हो तो उतने ने लेबा, ओकरा से ज्यादा थोड़ी ने तू लेबा। ओकरा बाद कहखिन कि ला तू ही खोलता, त छोट के भैया खोललका अपना खोललका त देखा हका त ओकरा में 4 गो मोटे मोटे ईटा वजन से एकदम भरल रखल हके। अब तो सब माथा हाथ देले हके, सब ओने बेटा पुतहु ओने बेटा पुतहु की बा ई बूढ़ी ऐटबा गिन गिन के रखल खून 10 20 30 40 करके। हम सब कहल हो कि माँ जी पैसवा रख रहलथिन जे ई तो ऐटबा गिन गिन के रखलखिन, देखो तो कितना होशियार हलखिन। तखन कि हाय रे करम इतना बढ़िया से कोई पुतहुआ कहखिन हाय रे इतना आन वन ठान से करबो कइनो काम क्रिया और ई चीज उ चीज आया से देखो तो जे ईटबा रखल हके, अब की एकरा बंटवारा होत। त कहलखिन ने कोई पुतहुआ कि तू जाना हो तोरा समझ में नहीं ने अयतो जे उ चर्चा में जा हलखिन त उनका पास कितना ज्ञान आ गेलै कि उनका कोई नहीं देहल हो खाए ला हम सब मिलके। तब उ चर्चा में जाए रहलखिन त सोचलथिन कि कैसे हमरा खाना ही देती भाई, कैसे हमर सेवा पानी करत भाई। त उ अपना ईटवे के नया बक्सा में रख लेलका और 10 20 30 40 करके गिने लगलखिन। आ गिने लगलखिन त देखो आज उनका इतना सेवा पानी होलै, इतना सेवा पानी कि हम सब चारों मिलके जे जिए के 10 साल जे जियल का 20 साल। आ ओकर बाद में देखो इतना गया श्राद्ध करके काम क्रिया कैलियै। आ ओकर बाद में देखो कि 4 गो ईटवा रखलथिन हमरा ले बस। देखो त कहलखिन कि एक गोतनी सब कहे कि हे बहिन, हे मझली, हे छोटकी संझली, सब मिलके चलिए हम सब भी शिव चर्चा में। जे चर्चा में जाए से कितना बड़ा बुद्धि सीखा है सब आदमी। बूढ़ी सिखलथिन कि उनका कौन शंकर भगवान साक्षात दर्शन देलथिन कि नहीं देहो बेटा पुतहुआ खाए ले तो तोरा कैसे देतो भाई। त देखो ऐसे कलखिन कि ऐसे करके गिनते नहीं ईटवा त अपने एकरा बेटवा पुतहुआ खाए ले देते। आ रोज के रोज रतिया में सुत जालखिन गिनलखिन। त आज देखो कितना उनका सेवा पानी हम सब कैलिए। आ देखो उनका की होले जे जिए के पूरा आयु बचलखिन। आब इतना देखो चमत्कार के साथ गया श्राद्ध करके काम क्रिया कैलिए। आ देखो आज कितना बड़ा अथी होलखिन, शिव के शिष्या बने में कितना फायदा है। तब सब गोतनिया के कहलका कि हम सब भी चलिए चारों मिलके शिव चर्चा में, त हम सबके भी बेटा पुतहु नहीं देतो खाए ले, त ऐसे ही करम तब हमरा हम सबके भी बेटा पुतहु खाए लगी देत। तब यही से ज्ञान हलै तब ने इतना बढ़िया सेवा। त हम सब भी चलिहा शिव चर्चा में, त हम सबके भी ज्ञान मिलतो और हम सबके भी बेटा पुतहु नहीं देथुन मान सम्मान, खाना पीना सेवा पानी नहीं करथुन, ता जा करके हम सब भी जाम गुरु के दरबार में त हम सबके भी ज्ञान मिलत। त हम सब भी वैसी करके अपना नाम सब घोषित करवा लेलका, दया मांग का चर्चा करका 108 बार नमः शिवाय और गुरु के शिष्या बन गेलथिन। त सब घरों घर के घोषित करवा लेलथिन नाम आ सब शिष्या बन के गुरु के सेवा पानी में लग गेलथिन।